राम राम सारियां ने, गुड मॉर्निंग, राधे राधे। वेलकम है आपका हमारी एक और न्यू वीडियो में। और तड़के का टाइम है, सुबह सुबह का टाइम हो गया 7:30, 7:40 हो गए हैं। और डेट आज 25 है, 25 जुलाई। और मैं, बालक चले गए स्कूल में रेडी होकर ने। और देखो कपड़े धोए थे तो बेडशीट, कंबल, जो दोनों कंबल थे वो भी धो दिए, बेडशीट भी धो दी, कपड़े भी धो दिए, मन्ने सुखाने रह रहे। अरे यो देखो मेरे कमरे की हालत, बालक देख किसा के करके जा रहे हैं, ये कति बुरा हाल। यो देख, कुछ तो बे सिलाई करे हैं जी, थोड़ा हुआ बुरा हाल रहा करे उस कमरे में। और किम्मे बालक तड़के जावां उस दिन हो जाए, कति घणा भुंडा हाल हो रहा है। और ईब लागूंगी, देखो कितनी काण में काम निपटेगा। और गर्मी कम भी है, पर काम करां ना जब तक कति पसीने आ जाए हैं। नीचे जब गोबर गाबर समर कै आई, गेर कै आई, न्यार कर कै आई, तो जब कति पसीने आ गए थे। आके फिर ऊपर आके नहाई नुई, और ईब फिर कपड़े कापड़े धोए, बालक रेडी करके भेजे, ईब फिर कति पसीने आ गए। थोड़े सुखाए हैं और ईब झाड़ू पोछा करूँगी, फिर आ जाऊँगी। पूछो मत, कति गर्मी में कितना बुरा हाल हो रहा है। और बारिश बताइयो बे कित कित होई, याड़े तो काल बादल तो आया था एक बार, तो इतनी नू आ गई कति, माला कति एंडी मींह आवेगा, फिर बंद हो गई। और चुन्नू उस टाइम स्कूल में तो आई थी जब बारिश आई, पर ये भीजण तै पहला ही आ ली थी आज तो। और आप सबने बताइए आपके उड़े कितनी कितनी बारिश हुई। याड़े तो कुछ भी कोनी, धूप लिकड़ रही है और उनको थे एक तीस तार, और तड़के इतने बादल हो रहे थे कति जमा घोट रहा था, मखा बारिश आ गया, आज तो चूल्हे पर रोटी कोनी बने। चलो फिर भी बनेगी, बाजगी। और बैक कैमरे तो अपने कमरे का हाल दिखाऊंगी मैं, और फिर झाड़ू पोछा करे पीछे अपने कमरे का हाल दिखाऊंगी मैं तुमने। एक बार देखो सारे बैक कैमरे तो दिखाऊं। तो देखो बे, कमरे की हालत कुछ ऐसी है। इधर चप्पल पड़ी हैं, कैमरा साफ करूं। इधर चप्पल पड़ी हैं, उधर कुछ कतरन पड़ी हैं, इधर ऐसे, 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 ऐसे। झाड़ू काढ़ने थी, झाड़ू ले आई थी मैं ठाकर ना। बिस्कुट खा के जा रहे हैं दोनों बहन भाई, एक का पैकेट वो पड़ा, एक का यो पड़ा। अरे मैं बेडशीट बिछा दूं, काम कर लूँ मैं। लत्ते भी नहीं टांग के जांदा, ओड़े टांगने होया करे, ओड़े गेर जा नू के नू। इब मैं उन कपड़े ने ओड़े टांगूंगी। तो फटाफट देखो और बाहर दिखा दूँ आपने। ये देखो, ये बर्तन साफ करने हैं और कपड़े देखो, ये धो दिए, ये धर दिए कपड़े। और या मशीन सरका दी साफ करके, क्योंकि याड़े लग गया करे मशीन, तो फिर पूरे कमरे के आगे गिल्ला हो जावे है। न्यू भी आज कुछ कमरे में घणा बुरा हाल हो। और लागू बे मैं काम, टैंक का पजामा देख, भीज रहे मेरे कपड़े, दिखे हैं ना आपने, ये देखो भीज रहे हैं। तो मैं भी एक बार फटाफट ऐसे काम कर लूँ जल्दी तै, मिलूंगी आपने थोड़ी देर के बाद। उल्टा आ लिया, के कणा वो इसे? जोर तै बोलिए। क्यां तै, घड़ी बिना काम नहीं चल रहा था। देखो भई, घड़ी भूल गया था, इसकी घड़ी दिखाऊं, ये देखियो ऐसे घूमा है इसकी घड़ी। बाय बाय। ले भाई, गया वो भी। सुखाए थे सारे नीचे पड़ गए, उस मंडेरे पर सुखाए थे उड़ते नीचे पड़ गए। फिर मैंने याड़े सुखा दिए, मखा पोचा तो मारे रखा है, सूख जाएंगे, देख नू पड़े हैं आज तो। और ये देखो तार पर तै भी सारे किते इकट्ठे हो रहे, तो इन्हें मैं तार लूँ। देखियो कुछ भी नहीं रह रहा, सारे कपड़े हैं ना याड़े तर ओड़ा इकट्ठे हो जाए जाकर, ये भी तारूँ सूं। सूख गए होंगे। यो पजामा ना मन्ने तारदे तारदे दो बार उरे नै सरका लिया, बड़ा बाचा हो जब। आज तो बहुत दुखी कर रहे हैं लत्ते मन्ने। ये भी नहीं मैं तो ठा लूँ सूखे सूखे। ले भई, ये तार ले आई किमे तो। याड़े सूखा है तो लिए भी, फिर सुखाऊंगी बाहर तो। लो भई, कपड़े तारे हैं किमे गिल्ले हैं तो वे सूखे जाएंगे। चादर बिछा दी है, चादर बिछा कर नहाऊंगी, रोटी खाऊंगी। कति थक गई, कपड़े ने परेशान कर दी मैं, उड़ उड़ के जावां हैं कति। आज तो सारे एक भी तार पर कोनी डटदा, जित सुखाऊं रुकता ही कोनी। कदे तो नीचे पड़ जावां हैं, कदे उरले कानी गिर जावां हैं। नीचे तै भी लाई हूँ जाकर। ये बिछा दी बेडशीट, आज तो बता दी मैं। ये बे इतना बालक नहीं आंदे इतना तरह हो गया, बेडशीट सही बिछी ओड़। बालक आए पीछे तो बुरा हाल मचा दूंगी, देखो। ठीक है, जाऊँ हूँ, नहाऊँ हूँ, रोटी खाऊँ। बेडशीट बिछा कर ने फिर मैं नहाई, नहा के ने देख्या तो सारे कपड़े चेक करे, मखा तार ल्यूँ इन्नै। तो सारे सूख रहे थे, मन्नै सारे कपड़े संगवाए हुए तार के नै धरे उड़ै। प्रेस और तह तो करी नहीं है इब्बे, उनकै श्याम शूम नै करूँगी। और फेर मन्नै रोटी खाई, रोटी खा के फेर मन्नै सूट सिल्या, कमीज सिल के तुरपाई खातर दे दिया था। और या सलवार सिमण लाग रही थी, सलवार भी न्यू मानो कंप्लीट ही होगी थी, इसके बस पोंचे पोंचे रहे थे बनाने। तो मैं पोंचे ना, पोंचे भी बना दिए थे वे, इसकी लास्ट सिलाई रहे थी, जो फाइनल सिलाई लाग्या करे ना, वा सिलाई रहे थी। बस वा सिलाई लगा के सलवार की भी तह करके रख देंगे। और बेबे कुण कुण म्हारा व्लॉग कित तै देखे, कमेंट करके ज़रूर बता दियो। और बारिश कित कित होई, वा भी बताइयो। पिछले व्लॉग में पूछा था मन्नै, और मन्नै आ गई थी फिर नींद, और मैं सलवार का करके सिलाई मार के नै, और फिर मैं सो जाऊँगी थोड़ी सी देर, नींद आ रही थी। फिर नींद में सिलाई भी कोन करी जाती, न्यू सुस्ताई सुस्ताई सी तो है ना जाता। तो राम राम बेबे सारियां नै, व्लॉग नै लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो एक बार।